डोले। ओम पानती बोले, ओम सोम पानती बोले। काया का पिंजरा डोले। ओम ओम पानती बोले, ओम ओम पानती बोले। ये हाड़ मांस का पिंजरा बनाया। हाँ। कीड़े कीड़े इनमें बसाया। बोल, बोल, बोल। तेरी जोत से जोत जगा दे। हाँ, हाँ। ओम ओम पानती बोले, ओम ओम पानती बोले। काया का, काया का पिंजरा डोले। ओम ओम पानती बोले, ओम ओम पानती बोले। ये पांच तत्व 25 प्रकृति। हाँ, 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 हाँ। अन करताणी बणी कोमल मूरति। बोल, बोल, बोल। हरि नाम से नाता लगा ले। ओम ओम पानती बोले, ओम ओम पानती बोले। हो, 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 हो। भजनेर गत वेरी छ। हा। भजनेर गत वेरी छ, खरोखर बेटे आळे सागर छ। हाव। अन आछे भजन चाल रे छ। बढ़िया, बढ़िया। जेर तेर दृष्टांत जे दे रे छ। हाव। पण हा। विषय असो वेगो छ। कसो? सारी जग वेगो रे हुशियार। सारी जग वेगो हुशियार। सारी जग वेगो हुशियार दयाळा, मजका रेगो अनाड़ी। कोनी काई? बोल पटल्या, बोल। रामायण केवाचा सेना। येन वाच रे सारी फळाना। हरी वाच रे केला। म वाल्मीकि रामायण वाचो। हा। म तुळसीदास रामायण वाचो। हाव। म रामचरित्र मानस वाचो। वाचो, वाचो। आणि एक चौथो आनंद रामायण सुद्धा वाचो। हा। पण वो रामायण पाचच मायावी राक्षस। हा। एक कुंभकर्ण, हाव। एक मरीच, हा। एक कंबज, हाव। असे पाच देखो म। पण आठा रावण म पहिलीच बार सांभळो। आणि खरोखरच वन मालम येऊ बतारो छ, आणि वर उच के आळो छ। पण हा। रामायणेर एक विषय छ। काय? रावण सीतार माई राम लक्ष्मण ये सारी सारी रावणेर देहांत करनाके। हा। आणि होटो फरगे। हाव। राम बाण मार दिनो रावणेन। वा। रावण धरणीन पडगो। पडगो। रावण धरणीन पडगो जना राम, हा, लक्ष्मणेन केलागो। काय? मान लक्ष्मण मारी। बोल, बोल, बोल। जना श्री राम के लागो लक्ष्मणेन। हा। जी धरणीन पडगो। हा। पण वन जाताणी पूछ, भा तार काई आखरी विचार छ, काई खाईस जको क। हा। जना लक्ष्मण जाताणी वोर मुंडी कन उभो रियो। उभो। केर कन? मुंडी कन। अभी धरणीन पडो छो भा, तो येर मुंडी कन जावा। हा। मुंडी कन जान केरो छ, भा मन मार भाई मेलो छ। हाव। तार काई आखरी विचार छ जको क। वा वा। रावण बोलो कोनी। कोनी। तीन वणा बोलो। बोलो ते रावणा। लक्ष्मणेन पड रे विचार। जेर तेर मोत, जेर तेर लकेत वेती ती। हा। इंद्रजित मनक्या नानको न रेवा। हा बे। वोर पुरता लक्ष्मण 14 वर्ष वनवास भोगो। हा बे। अनाज त्यागो। हाव। स्वतः अस्तुरी त्यागो। हा। करताणी इंद्रजित मरो, नी तो इंद्रजित मरेवाळो कोनी। कोनी। अन रावण मनक्या कमी कोनी वेतो। हा, हा। रावण कमी मनक्या कमी कोनी वेतो अन कुणसेज अस्त्र शस्त्र मारेवाळो कोनी वेते। हाव। म्हणे एक ऋषी जेर नाम छ दधीची। हा। जेर हाडकारो बाणज मारो तो। वा, वा। दधीची ऋषीर, हा, हाडकार बाण मारो तो, म्हणून शेवटी लढाई रावणेरीज वी। हा। वोर मुंडी कन जान बोलो, रावण बोलो कोनी। कोनी। होटो आयो लक्ष्मण। हा। रामेन केलागो, भाई म ओती तीन वणा बोलो। हा वे। जर मारेर ये मनक्यान तो काई मारेर छ। हा। अटासुर केरो छ ऊ। पण मनक्यान मारेर ये तो काई मारेर ये। रावण धरणीन पडो वेरो। हा। तीन वणा पूछो, कोनी बोलो। हा बा। होटो जान केलागो, भाई म ओती तीन वणा बोलो। हा बा। ऊ मारती बोलरो कोनी। कोनी। केलागो, कत उभो तो तू? तो म वोर मुंडी कन उभो तो। वा। वेंडो ऊ मनक्या धरणीन पडगो, ऊ झुकियाळो मनक्या छेनी। छेनी। वोन अभिमान मोटो छे। हा बा। अन जर मारणू ये तो अभिमान जर मारेर ये, हा, तो वोर पगे हेट जान हुब क। वा, वा, वा। कत? पगे हेट जाताणी पूछ क। हाव। जना होटो आयो। पगे हेट बोला तुम्हारा। जना वोर पगे हेट जान उभो। हा। पगे हेट उभो जना केलागो, भा, अब काई मांगेर छ? हाव। शेवटी तो बाण मारज दिनो छ का? हा। अन मन रावणेरज हातेर माई मोत मळी चाय। हाव। कहा की जत रामेरो नाम निकळे, हाव, वत मार नाम चालू। वा, वा। करताणी वो अतरा शब्द मांगन, हा, मुक्ती मांग लिदो। वा, वा। पण, हा, वन मारताणीन जना होटो परे घरे। पुरी सैना लेताणी होटो फरो राम, लक्ष्मण, हनुमान, सीता। हा। चारी चारी चले आरे वोई जंगले। बेटी अंजनी जपा मंडना। बोल, बोल, बोल। हनुमान। हमेन जतोनी मालम छ वतोनी बोला छा हम। हा। हनुमान केलागो, भिया। हा बे। थोडेसे 5-10 मिनिट थांबो, ये तर मारी याडी रछ। म मारी याडीर दर्शन करन आऊचू। आऊचू। अब याडी अशी ममता केरी छेनी। छेनी। अन बेटा आदरा रणे माईती बचन होटो आयो, याडीर कळजो मोटो वेई। हा बे। याडी बेटी वेरी। हा। हनुमान उभो हाता जोडा। मत मुंडो बता मन। हनुमान पगू पडेन जारो, अंजनी केलागी, परज हुब। हा। मार तोणी मत आ। हाव। तार मुंडो मत बता मन। वा, वा। केलागो, या मार चूक गो। हाव। हनुमान। हा। हुबगो जागे। हाव। वन केलागी, मार ढाई मत आ। वा, वा। तू गुनेगार छी। हाव। केलागो, भा याडी मार चूक गो, पूछो कोनी याडी। हा नी। म काई चुको करतानी। हाव। जना रामेन विचार पडो। हा। की बाबा हनुमानेर याडी न मार याडी काई वेगळी छेनी। छे। पण ई दर्शनेन जारो जना आवडा कार्याम आपणेन साथ दिनो छ। हाव। तो पण आपण भी मातोश्री दर्शन लिदे तो पापीम कोनी पडियाळो। वा। जना चलो जारो रघुवीरा। रामेन केलागी। हा। परत हुब। हा। मार ढाई मत आ। तार असे मनुष्य हात मार पगेन मत लगा। आव। भगवान येतो नी। हा। तारी असो मनुष्य तार हात मार पगेन मत लगा, परत हुब क। हाव। राम केलागो, भ्या काईतरी वात चुकी छ करन उभी होटो फरगो। हा। पछ लक्ष्मण केलागो, जर भगवानच चले गो छ। हाव। तो पछ आपण भी दर्शन करियावा। हा नी। लक्ष्मण। ए बोल, बोल, बोल। किती मोठो छी रे गुण। लक्ष्मणेन केलागी, सारीती मोठो गुन्हेगार तू छी क, परत। हाव। मार तोडी मत आ क। अन मन हात लगाताणी मन कलंक मत लगा क। वा, वा। फरगो उभी होटो। हाव। पछ सीता चली आरी। हा। माथे पर सीता चली आरी माथे पर पदर लेताणी। हाव। केलागी, मार मालक चलेगो, मार देवर चलेगो, मार भक्त चलेगो। हाव। तो पछ मन भी काई ओर आशीर्वाद लेती थोडी काई पाप गडियाळो छ करन उभी की। गी। वन भी कोनी आय दिनी। हा। चारी चारी होटो फरगे। फरगे। चारी न पडगो घोडा। काई घडगो रे आते चारा। काई मनवा चुको मारा। चारी चारी विचार किदे। हा। भ्या, आपण तो काईच गुन्हो कोनी किदे, याडीन काई बोलेच कोनी। हा। याडीर मनवा का दुखो? का दुखो? अरे का आपणेन ठाई कोनी आय दिनी? हा। असो काई गुन्हो वेगो या आपणेती? हाव। जना विचार करे लागे, हा। एकमेकेन पूछे लागे। हाव। पछा चले जा रे बेटा। जतोडी मालम छ, वतोडी हम रामायण बोल्या। हा। कहा की जतरा वाच मेले तान साथ यूट्यूब चालू रच न फालतू ज्यादा काई बोलन मजा री। रे। जना वो चले गे। हा। 4-6 महिना रकाडे ई राम। हा। धोबीर वात सांभळताणी सीतान वनवास दे दिनो। दे दिनो। आणि वतेती कानी मुंडाक, हा, चालगी। हाव। लव अंकुशेर। हा। लार आटा सुरेती लक्ष्मण कना लढो। हाव। ई काई हमेन मालम छेनी। छे। ई काई बड़ाई वात छेनी, जे मालम छ। हा। जकोज बोलणू पड़च। हाव। देखो जलम हनुमानेरो, इतिहास लखाना केरो। येंदो जलम हनुमानेरो, इतिहास लखाना केरो। येंदो जलम हनुमानेरो, येंदो जलम हनुमान। हनुमानेरो। हा। ई इतिहास लखन देरो। वा, वा। आपण कोनी कोरे। आवे। देखो जलम हनुमानेरो। जना आकरावो रुद्र कछ। हा। जना महादेव पार्वती दोईर दोई जंगलेर माई फररे। वा। एक असो विपरीत दिकायो म्हणून। हा। एक मुसाफिर, एक बाई। वा। अन वो मुसाफिरेर बाई जको मूर्छित पडी वेरी। पडी वेरी। वो मुसाफिर रोरो। हा। जना पार्वती के लागी, भगवान। हाव। येनुर काईतरी मोटो संकट छ। छ। आपण जावा, येनुर संकट दूर करा। हाव। जना भोलेनाथ के लागो, ये जगेर माई सारी दुनिया संकटेम रछ। हाव। आपण केर केर संकट निवार्या? हाव। जना के लागो, सारी निवारेर गरज छेनी। छेनी। ये जंगलेर माई दी जणा छ। हाव। अन बाई मरण पडी छ, ब्या रोरो छ। हाव। जना के लागो, येंडी, हा। असे कैक जीव जाव छ न कैक आव छ। वा, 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 वा। पण, हा। ऊ के लागी, कोनी, कोनी, म जर तारती दूर वेगी। हाव। म जर तारती दूर वेगी तो तोन घंटाभर करमेनी। करमेनी। अन छोडन चलेगी का? हा। तो पछ येर कुकर काई वेक। भोलेनाथ के लागो, हानु काई छेनी। हा। जेतना तारेप काई जर संकट आगो, तू जर दूर वेगी, हाव। तो मन तो रेणूच पडिये। वा। आदि माया की कोनी समजो रोजा, जनम की। जना वर जटेर माई माकी बणन भरगी। हा। आणि धुंडतो हिंडरो, पार्वते, पार्वते करतो, येत धुंड, वत धुंड सपडेनी। सपडेनी। पण भलो मोटो वांदरार कळप येतो होतो। हा भाई। वांदरारो कळप भलो मोटो येतो होतो। हा। आणि वो कळपेर माई जातानी महादेव वांदरारो भेष लेलदो। आणि पार्वती धुंडरो। हा। पार्वती वन सपडी कोनी। कोनी। जना ये वांदरारे रूपेर माई। हा। जनका मातुरा। जना पार्वती। हा। देखी येडो वेजाय वांदरार कळपे माई फररो छ करताणीन। हा। वर जटे माईती निकळीन मुंडाग जान उभी रेगी। वा वा। पार्वतीन देखलिदो, कामातुर वेगो भोलेनाथ। हा वे। धाटो। हा। जना पार्वती के लागी, महाराज, तार अवस्था देख काई छ। हा वे। म काई छु। वा वा। पछ ऊ के लागो, मारो जे कामातुर छ। हा। तो पछ आब येन कत छोडू? हा वे। बेटी अंजनी जप माता। जना के लागो, ई तार कामेन। हा। अंजनी जपेन बेठी छ। हा। आणि वर पदरेर माई नागद। हा। अंजनीन सराप येतो तो। हा। अंजनी एक अप्सरा वेती ती, इंद्रेन सराप येती वन। हा। तू केरी अस्तुरी बण कोनी सकस। हा। एकांदी बेटार याडी कोनी बणस। हा। एकांदी मनक्यार घर कोनी वसायवाळी। हा। ही इंद्रेन सराप येती न भोलेनाथ। हा। वन आशीर्वाद दिनो। काय? के लागो, म स्वयं तार गुदरेम जन्मेन आयु। हा। जेना आकराव रुद्र किय करताणीन। हा। पछ ऊ के लागो, म आब ये कामेन छोडू कुकर? हाव। जना पछ वन हवा दवारे छोडो। हवा दवारे छोडो। जना जी एक पुराणेर बात, वन वो हवा दवारे छोडो जेन वायु कछ, जेन पवन सुत हनुमान कछ, काने वडीन छोडो जको। वन पवन सुत हनुमान, वो रुद्रेरो अवतार केसरीर घर, जी बाई, हाँ। जना एन केसरी नंदन स्वीकार कीधो। हाँ बे। तो एक याडीरो बेटा केसरी नंदन, हनुमानेर आंग लंगोट केसरी नंदन लगायो तो। हाँ बे। जी एक अवतार। हाँ बे। आणि एवढी जे कसो छ जी एक। कसो? बेटा कोनी तेरा जाना। दशरथा केळा देना। राजा बेटो योजना लगा। ई दुसरो जलमेरो, दुसरो पुराणेर इतिहास। दशरथ राजान बेटी बेटा आज न रेवा। हाँ। जना संत के लागो, भा तू एक पुत्र हवनेर एक यत्न कर। कर। जना तोन बेटा विय। ये सराप पहिलेच लगी ती वन। हाँ। आंधी आंधार। जसे आम बेटी बेटा करन मररे छा। हाव। असं तू बेटा बेटा करन मररे छा। नु कतक मन बेटा छेनी। हाँ। पण केरी तरी, केनी दुःख देती कधीतरी सुख मळच। हाव। वो सराप देती ने वनूर शब्द कारण येन बेटा वेणु गरजेर वे। हाँ। जना पुत्र प्राप्ती साटू यत्न लगायो। हाँ। अन वो यत्न माहिती कोई क्यों छा? अग्नि कच खीर दिनो। हाँ। अन कोई क्यों छा की वो संत, हाँ, केला को भाई झाडे पर फळ छ। ये माहिती तोन जत्रा फळ तोडेर छ ती सोटा ती मार, हाँ। जत्रा फळ छ, वत्रा फळे माहिती तोन मळिये, हाँ। वत्रा बेटी बेटा। वाह। मारो राजा तो एकच आंबा तुटू। आंबा। आणि तिन्ही राणीन ले जान दे दिनो। तिन्ही राणी दिनो ले जान। येन कालो देन भळाना। परसाद देवा घरे। हो, दशरथ राजा के लागो कौशल्या सुमित्रा कैकेयीन। हाँ। ई प्रसाद देवेर घरेर छा, तिन्ही भेन हाल मलन खालो। वाह, वाह। कौशल्या माता जको सारी आंबार चामडी चामडी सारी छोडली दी। हाँ। वर मांस सारी छोडली दी। हाँ। अन गटली जको कदा आंगणे फेकी। ई म कोनी केरो, पुराण केरो, तो माड़े ती कोनी केरो म। हाँ। जना गटली फेकी रे। यूट्यूबेर माई हमारा भाई महाराज भजन कर मेलो छ। हनुमान छ रामेरो भाई रे। हाँ। पण सीता छेनी भोजाई। भोजाई। ये हनुमान रामेर भाई होत छ। हाँ बा। जना वो अखंड गटली चील। हाँ। आंजनीर पदरेम नाखी। वाह, वाह। अन आंजनी खादी जरा हनुमान तयार हुई। हाँ बा। या ते थोडी मन मालम छ। हाँ। पण इतिहास बाबालाल। पद सेवालाल महाराज शिवशंकरेर अवतार कहायो। हाँ। ई आपणे तो वेदेम छेनी। छेनी। पण शाणे लोक केते चले आव छन। हाव। कोनी काय? हाँ। ये तो वेंडो रामजी नायक। धन दौलत वेती खूपा। कमी वेती एक बेटा। रामजी नायकेन 12 वर्ष वेगे वायान। हाँ। बेटा छेनी। छेनी। करताणीन। हाँ। जगजंबावर घराणे पहिले पासून चालू छ। हाव। जप मांडो जगजंबावर। जना रामजी नायक जगदंबान केलागो, या मार वायान खूब वर्ष बीतगे, मन बाल बच्चा छेनी। हा। मन एक आधो बेटा द। हा। अन मन बेटा दिस ती बेटा म तोन अर्पण कर दियूं। वा, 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 वा। जना, हा। वेगी कृपा जगदंबा। मारो नायक आयो घरा। रामजी नायक घर आयो। हा बे। आणि वो याडीन केलागो। हा। कि म जगदंबा कंती वर मांगन आयो छु। वा, वा। अन वंदन करन आयो छु। आव। कृपा देवी जर यो तो आपण एक आधो बेटा विय। विय, विय। दने दी बीतगे। दने ती दन बीते, भीमा नायक जन्मेन आयो। आयो, आयो। पण, हा। बेटार आनंदेर माई रामजी नायक देवीर वचन भूलगो। हवे। 5 दन वर्ष जगदंबा सपाने मा कथा। सावरा भुलागो। वो रामजी नायकेन। हा। तीन बेटा वे। हा बे। भुलगो। हा। देवीन वचन दिनो जको भुलगो, जगदंबा सपनेम जान केलागी। हा। भिया, तू मन जे वचन दिनो तो, हा बे। जेन पुरो का कोनी किदो? वा, वा। पछ रामजी नायक केलागो, याडी, हा। म तार गुनेगार छु। हा। तांडेर भेळा किदो लोका। समझाना केरो नायका। रामजी नायक सारी तांडेरे डाये शाणे सारीन जमा करलिदे अन केलागो भा, हा। आपणेन जगदंबार नवस फेडेन जायेर छ। वा, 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 कोनी काई? हा। पछा? हा। भीमारे गळे माई हारा। लगाए जगदंबारा। मारो नायक जंगले में। जना पछी वत चलो जार। हा। जंगलेम जातानी छोड दिनो। छोड दिनो। सेवाला भीमा नायक। हा। एक जगदंबान वर अर्पण करतानी दान दे दिनो। वा, वा, वा। पण, हा। हलको जवे तो टाइम हेगो हमारो। हा। जना ऊ जंगलेर माई हिंडरो। हा। आणि हिंडतू हिंडतू पछा अब अफरोज रेगो हमार, जे मालम छ बा जे केरे छा जे जन्म हमारो। आणू लाग रे सेवाला तो नाही आणू। जय सेवालाल, जय गोर।